Hey guys, this is Damodar Karekar here. आज हम आएला to congratulate Unique Achievers for completing 5,000 subscribers on his channel and yes, बरे बरे व्हिडिओ घालतो आणि हांव म्हणटा तो घालीत रावतलो. One of the best video what I liked on his channel is why we need sex education in India. So like खूप तेगेले टॉपिक आसता गव्हर्मेंटा बरोबरूय आसता गव्हर्मेंटा अगेन्स्टूय आसता खूप कॉन्ट्रोवर्शियली आसता तेगेले नो इश्यूज बट ही हॅज गट्स टू शो केस मोस्ट ऑफ दोज टॉपिक्स. म्हजो यूट्यूब चॅनल आहा केडी व्लॉगर बट आय डोंट गो ऑन द कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक्स. हियर इज अ पॉडकास्ट चॅनल मायन इज ब्लॉगिंग सो डिफरंट कॅटेगरी. इवन तेज्या बरोबर हांवें एक हें केला पॉडकास्ट केला लॉंग बॅक आय थिंक इयर अ हाफ एगो. The link will be like I'll share on my Instagram story while after posting this video. And yes, once again, Unique Achiever, Mr. Kaushik, congratulations for completing 5,000 subscribers. And you need to go on. You can stop now. Just आम्ही कितें म्हणपाक शकता तूं आनी मातसो 2 स्टेप वयर चडला आणि खूब स्टेप्स उरल्या. सो कीप द कन्सिस्टन्सी, कीप द गुड वर्क गोईंग अँड येस बेस्ट विशेस फ्रॉम मी फ्रॉम टीम केडी व्लॉगर 2.